اڙي جلدي ڪري وٺو، جلدي ڪري وٺو، جڏهن به اچان توهان هتي ئي ويٺا هوندا هو. سائين نه ڪم نه ڪار، بس سال جو ان وٺو ٿا، چانور وٺو ٿا. سائين تلو گهڻو. ويهي اڇا ڪپڙا پائي ايندا هو. وڻ ڪپون جا. وڻ ته نه ڪٽڻا آهن پر تميز سان ڳالهاء وڏيري سان. ڀوتار ڀوتار. سال جو ان ڏيان، سال جو ان ڏيان ٿو، چانور به وٺين ٿو. حال ڪونهي توهان ۾ اهو. سائين ڪيون ٿا وڏيرا. سائين کي مڪڙي لڳي وئي آ. مڪڙي لڳي آ ته پوء توهان خيال ڪندا وي وڏيرو ڪندو ڇا؟ سائين دوا جا پئسا ڪونهن نه. پوء ڪڏهن توهان چيو آ مانکي ان جي ٽائيم تي ڀڄي ايندا هو سائين ان کپي، سال پورو ٿي ويو آ، چانور چانور ڏيو. وڏيرو اچي وڏيري کي چوڻو آ 5-5 هزار ڏي، ڪوئي اسان ٻارن کي ڪو لٽا وٺي ڏيون، ڪو مهمان ته ايندا آهن، خرچو پورو ناهي. اڄ وڌائي چوندا هونس نه پوء. ها. 5-5 هزار الڳ الڳ چوندا هونس. حال پوء ائين صحيح آ. ها. اچي اچي. ها. ڪم ڪم ڪر ڏسي. اڙي مان هوڏو چڪر ڏي آيو، هوڏي ڪم به صحيح ڪونهي ٿيل. ٿيل آ سائين، سڄو ڪري آيو. سائين هوڏي هڪڙي ٻاري ۾ ماڪڙ اچي وئي سائين. پوء ڪاري توهان چيو آ مانکي؟ سائين اڏري آئي وري اڏري وئي هلي خبر. اهو ٿورو عرض هيو. جي ڪهڙو عرض هيو؟ اسان کي ٿورو پئسا ضرورت ۾ نه، 5-5 هزار ڏيو آ. پنج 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 ڪڏهن ڏٺا اٿي؟ توکي مان سال جو توهان کي مان ان ڏيان ٿو نه، پوء 5000 ڇا جا؟ سائين پئسا ته ڪڏهن ڪونه ڏنا وي نه، ان ڏيو ته ان کي اسان ڇا ڪيون؟ صبح جو ڪنهن ٽائيم ايندا هو هتي؟ صبح جو 8 بجي پڄي ويندا آهيون. ۽ رات جو؟ رات جو ته رات ٿي ويندي آ نه پوء. اٿس باڊي تي ڪونه اٿس، هڏو لڳو پيو آهي، 8 مانيون ڪاڏو کائيندو آهي؟ تون چريو. لوڙون ٿا نه سڄو ڏينهن. لوڙون ٿا، مان جنهن ٽائيم اچان ٿو واندا ويٺا هو هتي. ويٺا آهيون ته ڪم ڪندا ويٺا آهيون نه، پاڻ تون ڏسندو آهين هوڏو. هوڏي حال ڏٺو ٿي؟ هوڏي ماڪڙ ڪري پئي نه، اسان ڇا ڪيون؟ هيڏي ماڪڙ ڇو نه آئي پوء؟ پوء هيڏي نه آئي نه. هيڏي اسان ويٺا هئاسين نه. هيڏي اسان ويٺا هئاسين. هاڻي ويهو ڪم ڪيو ان ڳالهه کي، پوء مان ڪرسي تي ويهان پوء ڏسندا ان ڳالهه کي. هالي مان چڪر. پئسا نه وڌائيندا وي. 5-5 هزار جي مهرباني ڪنجو. رپيو نه وڌائيندم، 12 مڻ وٺڻا اٿوي وٺو، نه نڪرو هتو. السلام عليڪم. وعليڪم السلام. ادا ڪم ڪر ڪم. ادا ڪم ڪيو ڪم ڪيو جي حڪم۔ यार पेड़ चाहिए हमारे को, कितने का देते हैं? कौन सा पेड़ चाहिए लाला? ये इसका भाई है, बड़ा भाई है, वो 300 का है, ये लगेगा आपको 200 में। अच्छा वो वाला जो है उससे थोड़ा बड़ा वाला? वो उस सबसे बड़ा भाई है, वो तकरीबन 550 का है। अच्छा। जी। ये क्या खाता है? ये पानी पीता है। पानी पीता है, कितना किलो पीता है? 3 किलो। 3 किलो पीता है? हाँ। अच्छा ये कैसे जमीन में डालना पड़ता है या जमीन को इसके ऊपर डालना यार आप लेने आए हैं या मुझे देने आए हैं? नहीं हम दो लगाएगा तो पता लगेगा ना हमारे को कैसा होता है। यार मेरा टाइम वेस्ट कर रहे हो, जल्दी जल्दी बताओ कौन सा पेड़ चाहिए लाला? यार हमारे को चाहिए जिसमें वो बड़ा भाई चाहिए, छोटा भाई चाहिए, कौन सा चाहिए? मेहनत कम हो, जैसे तैयार हो जाए, बस काम करने में, बस वो ठंडी हो जाए, गर्मी होता है। लाला कितना चाहिए पेड़ आपको? एक मजदा चाहिए हमारे को। एक मजदा? और नहीं तो क्या। एक मजदा हम तो देते हैं तकरीबन 50,000 में। 50,000 में छोटा और बड़ा इसमें सारा मिक्स हो जाएगा? सारा, बड़ा भाई, छोटा भाई, उससे छोटा भाई, ये सारे आ जाएंगे। अच्छा। जी और लेना है? तो क्या मैं इधर क्या नुमाइश करने आता? यार मुझे तो नुमाइश ही लग रहे हो। अच्छा, पैसा कैसे लेते हैं तुम? पैसा अभी लेगी। कितना लेगी? 50,000 अभी, 25 दे दो, 25 बाद में। अपना कार्ड दे दो, शनाख्ती कार्ड दे दो। चलो हम गाड़ी का ऊपर भेज देते हैं तुम्हारे को। जल्दी भेजो और माल निकालो सारा। वालेकुम। वालेकुम सलाम वालेकुम। अरे तव्हां वरी हिते अची विया वे? सही। वडेरा तव्हांजो सौदो हले पियो। पठान सां हले पियो सौदो, बस सौदो करण ॾियो पहिरें, छा मसइलो आहे? ॿुधायूं था न असांखे इहो 5-5 هزار ॾिना, सौदो थिए पठान सां असांखे कोई। तव्हांखे अगरि चयो आहे मां कुर्सी ते विहां, पोइ हिन ॻाल्हि खे बाद में ॾिसंदमि। हाणे सौदो त थिए, सौदो थियण ॾे। पारत ॾींदा आहिनि। पारत हुजे। उमेद त कोन रखो, बहरहाल। न। ज़ोर ॾे। ज़ोर साईं ॾींदा ॾींदा वडेरा। एतिरे सनी हा, ठीकु आहे। 5000 5000 हिनखे 5 मांखे। ठीकु आहे ठीकु आहे। ठीकु आहे। ठीकु आहे। चलो पठान जी पारत। बक कम क्यों यार, कम क्यों, कम दिखायो। हाँ लाला क्या बोलती है? चलो ये बच्चा लोग कौन था ये? ये मजदूर है मेरे लाला। मजदूर तो ऐसा तो नहीं होता, मजदूर तो मजदूरी करता है अपना, तुम्हारे को ये दबाता है, ये करता है, ये यार यहाँ पे वडेरा सिस्टम है, आपको पता नहीं। ये कौन सा निजाम है वडेरा? ये मेरे गुलाम है। गुलाम कैसा नहीं, ये कैसा गुलाम है? तू क्या देता है इनको, कैसा गुलाम बनाया तूने? हम इसको एक साल का देता है गंदम, ये पता है आपको? एक साल तू गंदम देता है, तुमने पूरा खरीद कर लिया इसको? खरीद कर लिया, ये हमारा सिस्टम है इधर का। हमारे पास ऐसा निज़ाम तो नहीं है, अपना काम करता है, मेहनत करता है, पैसा लेता है। तुम लोग इसका रात दिन इधर मेहनत करता है, रात दिन इधर सारा काम करता है, बच्चा उधर उसका क्या खाता है, घर में क्या खाता है, खाली गंदम से तो पेट नहीं भरता, ऐसे तो रोटी तो कुत्ता भी खाता है, तो क्या करता है तुम लोग? ऐसा तो निज़ाम नहीं होना चाहिए ना, रोटी तो कुत्ता भी खाता है, गधा भी खाता है, तो और इसको कौन देगा? बीमारी कौन देगा, कपड़ा कौन देगा, इसको इलाज कौन देगा? अरे तव्हां तो हलो। कौन देगा इसको तुम? सही है, सब ॿुधो था। कौन देगा? बात सुनो, अभी तुम लोग इसको आज़ाद करो, ये तो काम तुम खुद भी करती है, काम का इतना मजदूर आदमी को परेशान करती है, गंदम से क्या होता है? ना तो हमारा को तुम्हारा पेड़ चाहिए, ना तो तुम्हारा ये गुलामी का निज़ाम चाहिए। हम ना तो तुम्हारा पेड़ लेगा, ना तो ये निज़ाम देखेगा। हम जा रहे हैं, अल्लाह हाफिज़। ना तुम्हारा सौदा मंजूर हमारा को। लाला ले लो यार, कुछ तो ले लो यार, हमारी रोजी रोटी है यार, कुछ तो ले लो। तव्हांखे मां झलियो, तव्हां हिते न ईंदा कयो यार। असां कमु कयूं था वॾेरा। हाणे घणो कमु ख़राबु थियो, 50,000 जो कमु ख़राबु थी वियो। सही साईं ख़बर न हुई सही। कीअं ख़बर न हुई? तव्हां जूं ॻाल्हियूं ॿुधो पिया, तव्हांखे ख़बर समझ अची वई त सौदो थी वियो। असांखे ग़ुलामी ना मंज़ूर आहे। गलती थी वई सही, 5000 असांजा बि विया न। तव्हांखे 2-3 साल थी विया आहिनि ग़ुलाम, त मां तव्हांखे रखी छॾियो आहे। साईं हाणे छा कयूं? तव्हां पठाण हिकु चरे पठाण जे करे तव्हां मूंखे छॾींदा वे? असांखे 5-5 हज़ार ॾियो आहे वॾेरा, असांजी ज़रूरत हुई तॾहिं असां तव्हां घुरूं था, महिरबानी। ठीकु आहे, हाणे तव्हांजो अन मां कटियो, ना साईं, साल जो अन कटियो, हाणे तव्हांखे इहे 5000 ई मिलंदा। ईअं न कयो। ना साईं, ईअं न कयो साईं। तव्हांखे पैसनि जी ज़रूरत आहे न, तव्हांखे सुइनि जी ज़रूरत आहे न, तव्हांखे बुखार ईंदा आहिनि न, ठीकु आहे, अन कटियोसीं, तव्हां इहे 5000 वठिजो साल में, ठीकु आहे? सही ना साईं। ओके आहे, ओके आहे, ओके।